यज्ञ रूप प्रभु हमारे भाव उज्ज्वल कीजिए। छोड़ देवे छल कपट को मानसिक बल दीजिए। वेद की बोले ऋचाए सत्य को धारण करे। हर्ष में हो मग्न सारे शोक सागर से तरे। अश्वमेधाधिक रचाए यज्ञ पर उपकार को। धर्म मर्यादा चला कर लाभ दे संसार को। नित्य श्रद्धा भक्ति से यज्ञादि हम करते रहे। रोग पीड़ित विश्व के संताप हरते रहो। भावनाएं शुद्ध हो यज्ञ से नर नारी की। लाभकारी हो हवन हर जीवधारी के लिए। स्वार्थ भाव मिटे हमारा प्रेम पथ विस्तार हो। इदन्न मम का सार्थक प्रतीक में व्यवहार हो। हाथ जोड़ झुकाए मस्तक वंदना हम कर रहे। नाथ वरुणा रूप करुणा आपकी सब पर रहे। यज्ञ रूप प्रभु हमारे भाव उज्ज्वल कीजिए। छोड़ देवे छल कपट को मानसिक बल दीजिए। प्रभु मानसिक बल दीजिए। प्रभु मानसिक बल दीजिए। यज्ञ एक एवी प्रक्रिया है कि जेना द्वारा वातावरणनी शुद्धि थाय छे, आरोग्यનું रक्षण थाय छे, विश्वનું कल्याण थाय छे, सुख समृद्धि संपत्ति यश कीर्ति पद प्रतिष्ठा मळे छे, देवताओनी कृपा अनुदान वरदान मळे छे अने आपણા पूर्वजोने पण तृप्ति मळे छे, शांति मळे छे। એટલા માટે વિશ્વનું સુરક્ષા કવચ હોય, ધરતીનું નાભી કેન્દ્ર હોય તો યજ્ઞ માનવામાં આવ્યું છે। અને ભારતીય સંસ્કૃતિની અંદર યજ્ઞ પિતા અને ગાયત્રી માતા એ દેવ સંસ્કૃતિના નિર્માતા છે। આ ઉક્તિને સાર્થક કરવા માટે અખિલ વિશ્વ ગાયત્રી પરિવાર આજે વિશ્વની અંદર 114 દેશોમાં ગાયત્રી મંત્રની ઉપાસના અને યજ્ઞનો પ્રચાર પ્રસાર કરી પર્યાવરણની શુદ્ધિ માટે, રાષ્ટ્રના નિર્માણ માટે, માનવ કલ્યાણ માટે, વિશ્વ બંધુત્વની ભાવના માટે યજ્ઞ કરી